अमरजीत भैया जी भोजपुरी में गजल सुनिएगा। भोजपुरी में क्या बात, भोजपुरी में गजल। हाँ कि बोल कितना दिन लागी ओह, अरे हमके आजमावे क्या में बात है राजू भाई। कि बोल कितना दिन लागी ओह, अरे हमके आजमावे में जय हो, वाह। तो जिंदगी गुजर जाई रूठा ही मनावे में कि जिंदगी गुजर जाई रूठा ही मनावे में।